प्रभु यीशु के नाम से सबके जय मसीह। आज हमें विषय कोनो নাই লিলি, আজ আমার নিজৰ মন के बात কেরামান বলবো বলকে तोहनी सामने आली ये वीडियो के माध्यम से। मन के बात माने मा हमें प्रभु यीशु के किरकोन विश्वास में आली, प्रभु यीशु के जे उद्धारकर्ता लागे बल्कि किरकोन हुआ के जाने पाली और आज हुआ के हमर निजर उद्धारकर्ता के रूप में ग्रहण कर ली, वो परमेश्वर लगे बल्कि हम जान ली, ओकर बारे से थोड़ा कुछ बोलबो। हमें जखन बीमार हो रही, हमार टीबी बीमार हो रही, ब्रेन में टीबी, बहुत लंबा बात है, वो लंबाटा हम नहीं बोलबो, शॉर्ट में बताबो। बहुत रकम डॉक्टर के देखा ली, दवाई पानी भी खाली, किंतु मोर बीमारटा ठीक नहीं होले, हमें चलेक नहीं पारिला, माने कोनो একটা ধরকে চলেক होला, पूरा रीति से चलेक नहीं पारिला। आरो कम से कम बहुत डॉक्टर के, बहुत डिब्रूगढ़ में कोनो भी कौन डॉक्टर नहीं खे जे सब नहीं देखा, डॉक्टर नहीं खे, सबके देखा ली, किंतु हमार बीमारटा कहूँ भी अच्छा नहीं होले। तार पीछे একটা भाई एक दिन हमके, माने फूफू একটা हमर, वो बोले जे बहुत कुछ करके तो देख ली, इतना गिला कर ली, ठीक नहीं होले, एक बार गिरजा जाके देख बोल के बोले। तो ওরকমই একটা ভাই আমার সঙ্গে भेंट होले, वो सबे भेंट कराई दिले, तो ओकर द्वारा मैंने हम प्रभु यीशु के जान ली। वो हमके मार्केटा लेके गेले, एक बार दो बार, हम निजे गेली दो बार, मोटा से तीन बार। तार पीछे प्रभु यीशु के जाने के लिए मैंने चेष्टा के लिए मन गेले। तो हमें बाइबेलटा যখন पढ़ली ना, তখন हम गम पाली जे यीशु परमेश्वर लगे। तो এখন ও কিরকো যে परमेश्वर लगे ওটাই हम तोहनी के बताबो। देख हमें हिंदू माने যখন আমি प्रभु के नहीं जानत रही तखनটাই আমি हिंदू बोला ही जाए, ओकर हेरी में रही। आरो हमें की करत रही, बहुत पूजा पाठ करत रही, बहुत पूजा करत रही, घिसड़ोई के पूजा करत रही, घिसड़ोई घिसड़ोई के जाए के पूजा करत रही जे हमार बीमारटा ठीक हो जाते कोनो रकम बोल के। भगवान सने आराधना करत रही, प्रार्थना करत रही, हमें हनुमान चालीसा, शिव इत्यादि माने जेगला हिंदू ला पूजा करला सबके हम पूजा करत रही जे कोनो रीति से हमार बीमारटा अच्छा हो जाते बोल के, किंतु बीमारटा ठीक ही नहीं होले। तार पीछे प्रभु यीशु के जखन पाली ना, तखन हम जान पाली जे प्रभु यीशु ई दुनिया में हमनी के बचाए के लाले, की से पाप से बचाए के लाले। तखन तार आगे हम पाप की लगे उठाई नहीं जानत रही जे मानुष जीवन में जे पाप है और पाप से परमेश्वर घृणा करला, जे ये वस्तु के हमें जाने नहीं पात रही। जितना भी देव देवी है सब दोषी देला, किंतु प्रभु यीशु हमनी के पाप के क्षमा करला। ये बात ता कारणे हमें जान पाली जे प्रभु यीशु तो हमनी के पाप के क्षमा देख ले आले और खुद बताले जे हम पापी पाप से घृणा कइला, पापी के घृणा नहीं कइला। पापी आदमी के घृणा करले उ परमेश्वर प्रभु यीशु मानुष होई के मानुष के माझे नहीं आतलो। तो ये बात के जाने पारली। तार पीछे हम गम पाली जे प्रभु यीशु आरो बोलेला जे हमें सेवा कराए के लिए नहोय, सेवा करे के लाली। वो हमদের लिए सेवा करले, हमनी के सही रास्ता देखाले, परमेश्वर संगे जनता हमनी के नाता टूट जाए रहो वो नाता के जोड़ दिले, ये बात के भी जाने पाली। किंतु अन्य धर्म के जे भी देव देवी रहे बा हम मानत रही सब तो कोनो दिन और कोन कोनो बात हम सुने नहीं पाली, ओদের में कोनो একটা हम देखे नहीं पाली जोनटा प्रभु यीशु में देखे पाली। तार पीछे कोन पढ़ते पढ़ते जावा पीछे हम प्रभु यीशु के देखे पाली जे वो हमर पाप के अपन लहू से धोई के साफ कर ले। पवित्र बाइबल में जेरको लिखा है जे तोर पाप के धोए के कारणे प्रभु यीशु ए दुनिया में आले आरो हमरो भी पाप धुले और सारो जगत के पाप धुले। बाइबल में लिखा है जे प्रभु यीशु केवल একটা व्यक्ति के रहने होए, पूरा मनुष्य जाति के लिए वो ये दुनिया में आले, सबके पाप के क्षमा दिले अपन लहू के द्वारा। कलवरी क्रूस में उठ के वो हमদের पाप के क्षमा दिले, ये बात के हम जाने पारली। आरो इगला भी बात जान ली जे देख माने मानुषे একটা মানুষ কিরকম চলেকলে লাগে, কিরকম থাকেক লাগে इत्यादि কথা हम बाइबल में सीखली। बाइबल बताइला तो बुराई के बदले बुराई नहीं कर, भलाई कर। आरो बाइबल बताइला तो के एक गाल में मार ले तो के दूसरा गालटा भी दे देख लगे। बाइबल बताइला तो अपन पड़ोसी के अपन समान प्रेम कर। बाइबल बताइला तुई लड़ाई झगड़ा मारपीट नाई कर, तुई क्षमा कर। तोके यदि केहू कोनो बोले है, ठट्ठा निंदा करे, तो तुई परमेश्वर में आनंद हो, एरकन बताइला बाइबल। किंतु अन्य धर्म शास्त्र में ओरकन नाइखे, ओरकन नाइखे माने हुआ तो मारपीटे देखी पाइला। महाभारत देखी, रामायण देखी, हुआ मारपीट देखा। किंतु प्रभु यीशु हमदर पाप के क्षमा करने ए दुनिया में खुद मानव रूप लेके आले, आरो वो मानुष देहाटा कालवारी क्रूस में चढ़ाई दिले, जाते जाते हमनी पाप से शुद्ध होबो बोल के। तो पाप के क्षमा देखने आरो कोनो भी हमनी देव देवी भगवान नहीं देखली, केवल प्रभु यीशु के सुनली और देखली, और प्रभु यीशु पाप के उद्धार करे के लिए ये दुनिया में आले। এই সমস্ত যখন बात हम गम पाली, आरो हमर जीवन बहुत रीति से परिवर्तन हो गए। हम आगे बहुत बकत रही, बहुत लेटरा बात, हर एकटा बात में लेटरा बात बोलत रही, मुख से गाली बहुत करत रही। किंतु आज हमर 6, 7, 8 बछर हो गए प्रभु के जखन से पाली, तखन से आज से एकटा भी लेटरा बात मुख से नहीं निकलेला, नीचे ना निकलेला। हम खुद बोले नहीं पहले जे काहे ना निकलेला। आरो प्रभु यीशु में आली तखन तार आगे हमें बीमार हो रही, तार आगे हम बीड़ी खात रही, सिगरेट खात रही, लाल भी खात रही। किंतु যখন प्रभु यीशु में आली तखन उगला हमर कोनो भी खाइके मन ना जाला। व्यभिचार छोकरी के बात सोचत रही, आरो कार संगे की करबो, कार घरे की करबो, और कोन सोचत रही, माल बनाबो, शराब बनाबो, और आदमी के खुआई के ऊपर माटी बाड़ी लिबो, और कोन सोचत रही। किंतु प्रभु यीशु में आके उगला सब इत्यादि वस्तु छूट गए हमर। प्रभु यीशु बोला तुई अपन पड़ोसी के अपन समान प्रेम कर, यदि हमर समान हम ओके प्रेम करे पारबो, यदि माने এখন আমিও যদি हमर রকমই আমার পড়োশিটাকে মরম করব, तो हुआ तो कोनो काजिया नहीं থাকতে, कोनो झगड़ा नहीं থাকতে, सब कुछ नम्र हो जाते और प्रेम से सब कुछ चलते। तो সেরকম মানে জীবনটা আমার পরিবর্তন হতে গেলে আমি दूसरा के बहुत हिंसा करत रही। केहू যদি कोनो बड़ो हो जा हमर से, माने हमनी से बड़ो हो जा, तो ओके बेया नजर से देखत रही। उगला भी परमेश्वर में आई के, प्रभु यीशु में आई के हमर उगला सब छूट गए। हम एक अच्छा जीवन जिए, भले बीमार ही किंतु बहुत अच्छा है। मानुष के जीवन में बहुत धन संपत्ति टाका पैसा होले से भी एक शांति वाला चीजटा नहीं थकेला, केकरो भी शांति नहीं पाबी। जहाँ प्रभु यीशु नहीं खे तहाँ शांति नहीं खे। प्रभु यीशु पहला हमें तोके शांति দিব, ओ शांतिटा जो संसार तोके देख नहीं पाते। संसार तोके गाड़ी देते, मोटर देते, पैसा देते, घर देते, इज्जत देते, मान सम्मान सब कुछ देते, किंतु शांति वाला चीजटा नहीं देते। ओटा केवल प्रभु यीशु के बाहरे केहू দিব নোৱাৰে। आज हमर मन में बहुत शांति है, भले हम बीमारी, एक दिन प्रभु यीशु यदि करे परमेश्वर अच्छा करते, और अच्छा हले प्रभु यीशु के सुसमाचार प्रचार करे काम करबो हमें। आरो यदि बा प्रभु ले जाते तो भी धन्यवाद, परमेश्वर के घर में पहुँचबो। स्वर्ग और नरक के विषय में प्रभु यीशु के जखन पाली तखने गम पाली जे स्वर्ग और नरक है। और हम हमनी जे एक बार जन्म पाली और दुनाई के जन्म नहीं पाबो। हमদের आत्माटा परमेश्वर हमनी के शरीर में दिले, এটা ডাঙ্গর হইলে দিলে हमদের ভিতরে, আর এই আত্মাটা যাইকে परमेश्वर के स्तुति करते, उहार महिमा करते, এই सब इत्यादि কথা গিলা हम जाने पाली। प्रभु में आई के संसार संगे हम दूर हो गई, संसार के जितना भी कर्म है बेया कर्म सबसे दूर हो गई, और ऑटोमेटिक प्रभु यीशु हमके सबसे हटाई के एक अच्छा जीवन जिए के लिए सिखा ले, और आज हम जी रही। तो प्रभु यीशु धर्म परिवर्तन करे ले नहीं आले, प्रभु यीशु मन परिवर्तन करे काले। आज हमार मन परिवर्तन हो गए, हम काको हिंसा नहीं करी, हम अपन पड़ोसी के अपन समान प्रेम करी। केहू भी आवे तो के अपन अपन शरीर के समान हुआ के जो सपोज बठे दिख लगे, यदि हम खाई तो हम खाई तो ओके यदि भूख लगे तो हम ओको भी দিব। तो सेरकम माने मन में भाव उत्पन्न होए लागले प्रभु यीशु के जखन पाई के। तो परमेश्वर प्रेम लगे और प्रभु यीशु हमनी के प्रेम करले और हमनी के भी सिखाले, और हमनी आज प्रेम में जी रले। तो जितना मसीह भाई बहन सब तो सबके बोले जेगिला भी प्रभु यीशु के हल्का से लिए सावधान हो जा। प्रभु यीशु ठट्ठा में ना उड़ाले, प्रभु यीशु परमेश्वर लगे वो जगत में इटा कारण आले जे हमनी के पाप से उद्धार करे। वो इतना पवित्र होई ना हमनी ओकर संगे क्षण भर खड़ा ना पाबो। पौलुस के विषय में तो प्रेरितों के काम 9 अध्याय में पौलुस जेरकन प्रभु यीशु के देखेला, ओकर झलक टाहे लागेला, वो एकेबारे ओकर आँखें अंधा हो जाला। परमेश्वर बहुत पवित्र है, वह सामने हमनी खड़ा होइक नहीं पारबो। गतिके जेरकन परमेश्वर बता है पवित्र वाक्य में और कोनी चले के लिए चेष्टा कर आरो संसार से नाता टूटा, परमेश्वर से जोड़ आरो परमेश्वर के आदेश अनुसारे वाक्य पढ़ आरो प्रभु यीशु के पीछे चलते चल, तो स्वर्ग के राज्य पाबी। धन्यवाद। हमर ई वीडियोटा আছে আমার মনকে बातें बोले खुजी और हमर निजर गवाहीटा हम रखबो, एक दिन बढ़िया से हम बनाई के छोड़बो এটা वीडियो यूट्यूब में। धन्यवाद। फिर से जय मसीह। हमर वीडियो सब तनी देखबी और हमर चैनलटाके सब्सक्राइब करबी और लाइक भी करबी, तबे जाके चैनलटा आरो भाई बहन साने पहुँचते। हम बहुत प्रभु यीशु के वीडियो बनाई के लिए आहे, सब बनाबो माने हमें একটা লাহে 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 করে করে একটা একটা বাইক लेके। পুনর্বার ধন্যবাদ। জয় মসিহ।